सभे मगहिया भाई बहिन के भोलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 11 जुलाई विश्व जनसंख्या दिवस है। पूरा दुनिया के आबादी 787 करोड़ 79 लाख है त अकेले भारत के आबादी 139 करोड़ 39 लाख है। 18 बच्छर के बाद अपन देश में हम दो हमारे दो के स्थिति लागू है। उत्तर प्रदेश ब्लॉक प्रमुख चुनाव में भाजपा के भेटायल 77% सीट। सुप्रीम कोर्ट कहलका है कि लगा है बिहार में कानून के न पुलिस के राज है। मामला एगो ट्रक ड्राइवर के 35 दिन तक अवैध रूप से हिरासत में रखे के है। पिछलका 24 घंटा में अपन देश में कोरोना संक्रमित के संख्या 42,766 तक पहुंच गलक। पिछलका 24 घंटा में 1,206 कोरोना संक्रमित के मौत के भी खबर है। कोरोना वैक्सीन बर्बाद करे में देश में अपन राज्य दूसरा नंबर पर रहा। कोवैक्सीन में पटना तक कोविशील्ड में मुजफ्फरपुर टॉप पर रहा। आतंकी मददगार सभे के जम्मू कश्मीर से 11 गो कर्मी के सस्पेंड कर देवल गेल। बैंक में धोखाधड़ी रोके लेल बैंक कर्मी के छुट्टी पर भेजल जाए। उत्तर प्रदेश में आज नया जनसंख्या नीति के ऐलान करल जा सका है। एकरा तहत जेकरा दू गो लैकन रहत उ सभे के सुविधा भेटाए। पटना मेट्रो लेल फर्जी विज्ञापन निकाल के लाखों के लगावल गेल चूना। गाटर पर बाढ़ के पानी चढ़े से समस्तीपुर दरभंगा रेलखंड पर परिचालन ठप हो गए। पूर्व मुख्यमंत्री वीरभद्र सिंह के राजकीय सम्मान के साथ कैल गेल अंतिम संस्कार। समाजवादी लोक परिषद पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष हिमांशु शेखर के माय शैल देवी के निधन परसा स्थित उनका आवास पर हो गलक। वो 75 बच्छर के हलक। ई जानकारी पार्टी के महासचिव ऋचा झा दिलका है। दिल्ली में 2,500 करोड़ के हेरोइन के साथे 4 गो तस्कर के पुलिस गिरफ्तार कैल। अनंतनाग में 3 गो आतंकी ढेर कर दिल गलन। अरबपति ब्रैंसन्स आज अंतरिक्ष के शहर पर निकलतन। अफगानिस्तान में तालिबान के बढ़ल दबदबा। भारत और रूस से अफगानिस्तान मांगल सहयोग। 407 जिला में से 204 जिला पर तालिबानी कब्जा। पाकिस्तान में ट्रांसजेंडर लेल मुल्तान में खोलल गेल पहला स्कूल। चीन जीन में बदलाव करके सैनिक के ताकतवर बना रहा है। एकरा लेल 80 लाख चीनी गर्भवती के धोखा से चोरावल गेल जीन संबंधी जानकारी। सोमालिया में बम विस्फोट में कैकन आदमी के मौत के खबर है। रूस के जंगल में लगल आग। दक्षिण बिहार केंद्रीय विश्वविद्यालय में मिल्खा सिंह खेल परिसर के कैल गेल उद्घाटन। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन में आयोजित करल गेल काव्य संध्या 365 जकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन खालिक हुसैन परदेसी कैलका। बोध गया के 4 गो जुबा बाइकर्स राइडर्स लद्दाख लेल रवाना होलन। गया में खुलल ब्लू मेडिक्स फार्मेसी जहां 15% सस्ता दवाई भेटाए। गया सेंट्रल जेल में ई मुलाकाती से 500 से बेसी कैदी से करावल गेल बात। अब कुछ खेल के समाचार। कोपा कप में अर्जेंटीना ब्राजील के 1-0 से हरा के कब्जा कर लेला। 28 बच्छर बाद अर्जेंटीना ई खिताब 15वीं बेर जीतल। उन्हें यूरो कप के फाइनल मैच आज इंग्लैंड और इटली के बीच खेलल जाए। इंग्लैंड मैच जीतल तब वो पहल बेर बनल चैंपियन। उन्हें इटली 33 बेर से अबले एको मैच न हारल है। भारत श्रीलंका के बीच सीरीज अब 18 तारीख से हो सका है। पहल बेर ऑस्ट्रेलिया के एशले वार्टी जीतलन विडंबन खिताब। वो कैरोलिना फिलिस्कोवा के 6-3 6-7 6-3 से हरौलन। नोवाक जोकोविच फाइनल आज खेलता। 20वां ग्रैंड स्लैम पर खिताब पर है उनका नजर। इंग्लैंड महिला क्रिकेट टीम भारतीय महिला क्रिकेट टीम के टी20 के पहिलका मैच में 18 रन से हरा देलक। ओलंपिक में पदक जीते वाला भारतीय खिलाड़ी के स्वर्ण पदक जीतला पर 3 करोड़, रजत पदक जीतला पर 2 करोड़ और कांस्य पदक जीतला पर 1 करोड़ रुपया भेटाए। जहां तक मौसम के सवाल है, बिहार समेत 12 राज्य में मौसम विभाग येलो अलर्ट जारी कैलक है। 3 दिन हो सका है बारिश। अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, दिन में 5 बेर नीमन से हाथ धोते। जौन उम्र 18 बच्चर से ऊपरे है तो कोरोना वैक्सीन लगाते। चली चलित अपने सभे के एक बेर फिर से बुलेटिन काका के राम राम।